60 केजी गंजेई सह 110टी बेआईन कफ सिरफ बोतल जबत। खोर्धा जिला बोलगढ़ थाना पुलिस 57 नंबर जातीय राजपथरे पेट्रोलिंग बेले पुलिस को मिली बड़ सफलता। कंधमाल आड़ू आसुथिबा एक कार एवं बाइक को अटकाई तलाशी करथिला पुलिस। एही समय कार रु विपुल परिमाणर गंजेई जबत होईछि। कार रे 3 जण महिला समेत 4 जण यात्री भाव में यात्रा करुवा बेले सेमानंकु बाइक रे आउ 2 जण एस्कॉर्ट करुथिले। एमानंकु गिरफ करबा सह 110टी कफ सिरफ बोतल 60 केजी गंजेई कार बाइक जबत करबा सह गंजेई चालाण रे 7 जण एवं कफ सिरफ जबत रे 2 जणंकु गिरफ करी तदंत करुछि पुलिस। बोलगढ़ थाना अंतर्गत रे 7 लोक इंक्लूडिंग पायलट गाड़ी आउ कैरियर गाड़ी को हमें धरी से भीतर रे 60 केजी प्लस गांजा थिला। सिमिलरली सदर थाना अंतर्गत रे कोरेक्स दर्शन्ति 100 बॉटल्स कोरेक्स दर्शन्ति 2 लोक से अरेस्ट करछन्ति। न केवल जिनसा धरी से कैरियर को भी दर्शन्ति। एमाने इंटर डिस्ट्रिक्ट ऑपरेट करथिले आउ तांकर बैकवर्ड आउ फॉरवर्ड लिंकेजेस रो भी ऑलरेडी तांकर किछि किछि हम सुराग पाइछन्ति। कमिंग डेज रे तांकर अगेंस्ट भी एक्शन हो।